श्री दुर्गा अष्टोत्तरशतनामावली प्रारम्भम्। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रियै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं उमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भारत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भद्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शर्वाण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वगतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गौर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाराह्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मायायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अपरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शङ्खभर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुण्डल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वैष्णव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रियै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐन्द्रयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मधुमत्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं गिरिजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुभगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अम्बिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मनाभसहोदर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अपर्णायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दात्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुमार्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिखवाहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शाम्भव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मैत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिनेत्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आर्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मृडान्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भिकार्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रोधिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुदिनार्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अचलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सूक्ष्मायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परात्परायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शोभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववर्णायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महासिद्धयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वाहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मनोन्मन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिलोकपालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं उद्दुतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिसन्ध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरान्तक्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुर्गायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धामयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुष्करायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अत्रिसुतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुणायै नमः। ॐ ऐं श्रीं श्रीं त्रिवर्णायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिस्वरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिगुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्गुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्विकल्पायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निरञ्जिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्वालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चर्चायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं द्रव्यादोपनिर्भर्हिण्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं कामाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलहंसिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलज्जायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राज्ञै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मदनसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वागीश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विशालाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमङ्गल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं काल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भैरव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कानन्दविभवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यज्ञानायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तमोपहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेश्वरप्रियङ्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महात्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुर्गापरमेश्वर्यै नमः। इति श्री दुर्गा अष्टोत्तर शतनामावली सम्पूर्णम्।
सनं वर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरिताजनिः ताम् अग्निवर्णां तपसा ज्वलन्ति वैरोचने कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसरसे नमः तदेवं पारयातव्यो अस्मात् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा कोष्ठपृथिवी बहुलान पृथ्वी भवालोकायतनया यशयोः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्ननावातुरितातिवर्षि अग्ने अत्रिवर्मनसा गृहाणोऽस्माकं गोत्यजुतात्मूना पृतनाजितगं सहमानमुग्रमग्नियो भुवेम परमान् सदस्तात् सनः पर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अधिदुर्गाद्यग्निः प्रत्नोषिकमेध्यो अध्वरेषु सनाशवो दानव्यक्षसत्सि स्वाञ्चाग्ने तनुवं विप्रयस्वास्मभ्यञ्जसो फलमायजस्व गोभिर्दुष्टमहियो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरणसञ्चरेम नाकस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवी लोकहितमानयन्ताम् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः यश्छन्दसावृषभो विश्वरूपः छन्दोऽप्योऽद्यमुता सम्बभूव समेन्द्रो मेधया आस्मृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासं शरीरं मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमन्तमा कर्णाभूरि विश्रुवम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया पीतः श्रुतं मे गोपाय ॐ मेधादेवी युषमाणानागान् विश्वाचे भद्रासुमनस्यमाना त्वया जुष्टानुगमाना दुर्गान् बृहत्पदेव वितते वीराः त्वया जुष्टनिशिर्भवति देवी त्वया ब्रह्मागतश्रीवितत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वधुसानो जुषस्वस्त्रविनो न मेघे मेघां महीन्द्रो ददातु मेघां देवी सरस्वती मेधा मे अश्विना भुवावा दत्तां पुष्करसजा अप्सरासुतया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवी मेधा सरस्वती सा मेधा सुरभिर्जुषता स्वाहा मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्धा जगतीजगम्या ऊर्जस्वती वयसा विद्वमाना सा मेधा सुप्रतीका जुषन्ताम् मयि मेधा मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रियं ददातु मयि मेधा
मयि प्रजां मयि सूर्योऽघायो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। शान्ति शान्ति शान्ति। साईश्वरी परमेश्वरी साईश्वरी परमेश्वरी दुर्गा लक्ष्मी सरस्वती जगजननी त्रिभुवन पालिनी जगजननी त्रिभुवन पालिनी साई जननी श्रित जन पालिनी साई जननी श्रित जन पालिनी साई माता नारायणी साई माता नारायणी दुर्गा लक्ष्मी सरस्वती दुर्गा लक्ष्मी सरस्वती साईश्वरी परमेश्वरी साईश्वरी परमेश्वरी दुर्गा लक्ष्मी सरस्वती जगजननी त्रिभुवन पालिनी जगजननी त्रिभुवन पालिनी साई जननी श्रित जन पालिनी साई जननी श्रित जन पालिनी साई माता नारायणी साई माता नारायणी दुर्गा लक्ष्मी सरस्वती
सरस्वती माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता आदिशक्ति तुम जगत विधाता आदिशक्ति तुम जगत विधाता आदिशक्ति तुम जगत विधाता आदिशक्ति तुम जगत विधाता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता जग कल्याणी ज्ञान प्रदायिनी जग कल्याणी ज्ञान प्रदायिनी जग कल्याणी ज्ञान प्रदायिनी जग कल्याणी ज्ञान प्रदायिनी भव भयहारिणी मंगलकारिणी भव भयहारिणी मंगलकारिणी भव भयहारिणी मंगलकारिणी भव भयहारिणी मंगलकारिणी दया करो साई जगन्माता दया करो साई जगन्माता कृपा करो साई जगन्माता कृपा करो साई जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता आदिशक्ति तुम जगत विधाता आदिशक्ति तुम जगत विधाता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता जग कल्याणी ज्ञान प्रदायिनी जग कल्याणी ज्ञान प्रदायिनी भव भयहारिणी मंगलकारिणी भव भयहारिणी मंगलकारिणी दया करो साई जगन्माता दया करो साई जगन्माता कृपा करो साई जगन्माता कृपा करो साई जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती माता ॐ इति श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावली प्रारम्भम् ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रकृत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विकृत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वभूतहितप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रद्धायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विभूत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुरभ्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं परमात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाचे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मलयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुतये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वाथयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं धान्ययै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हिरण्मयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यपुष्टयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विभावर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आदित्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दित्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दीप्तयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसुदयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसुधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रोधसम्भवर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनुग्रहपरयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बुद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिवल्लभयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अशोकयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दीप्तयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोकशोकविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्मनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं करुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोकमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्महस्तयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्माक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मोद्भवयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्ममुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मनाभप्रिययै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रमयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्ममलधरै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्ममलधरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मगन्धिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुप्रसन्नयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रसादविमुक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रवदनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रसहोदर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चतुर्भुजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्ररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इन्दिरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इन्दुशीतलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इन्दुशीतलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अहलदजनन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तुष्ट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विमलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं तुष्ट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रीतिपुष्करण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शान्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुक्लामल्यम्बरयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रियै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भास्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बिल्वानिलयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वरारोहयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यशाविनै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यशस्विन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसुन्धरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं उदरङ्गयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हेममालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धनधान्यकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्त्रैतसौम्ययै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुखाप्रधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नृपवेश्मदनन्दया नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वरलक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसुप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुखायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हिरण्यप्रकारयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समुद्रतनयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मङ्गलादेव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुपत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रसन्नाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नारायणसमाश्रितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोपद्रववारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नवदुर्गायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकाल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मा विष्णुशिवात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भुवनेश्वर्यै नमः। इति श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्। इति श्रीश्यामल अष्टोत्तरशतनामावली प्रारम्भम्। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्यामायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सचिवेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुखप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नीपप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मदघूर्णितलोचनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तानुरक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्त्रेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुष्पिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्त्रिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्तवस्त्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
अभिरामायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमध्यमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिकोणमध्यनीलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चारुचन्द्रावतंसिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रहपूज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रहकेलये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योनिरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भगप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भगाराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुभगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भगमालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रतिप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चतुर्बाहवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुवेण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चारुहासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मधुप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीजनन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राज्यलक्ष्मीप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निपोद्याननिवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वीणावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्बुकाटन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्बुकण्ठये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यज्ञरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सङ्गीतरसिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नादप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नीलोत्पलचितये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मतङ्गतनयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं व्यापिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरज्जिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दिव्यचन्दनदिग्धाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यावकाग्रपदाम्बुजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कस्तूरितिलकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुभ्रूवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बिम्बोष्ठये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मदालसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्याराज्ञै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भगवत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधापाननुमोदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शङ्खताटकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुख्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योषित्पुरुषमोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं किङ्करीभूतगीर्वाण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कोलिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अक्षररूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्युत्कपोलफलिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुक्तारात्मविभूषितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुनासायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तनुमध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रूतुस्तन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधासागरवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं उग्यविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनवद्याङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यन्त्रिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनवद्याङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यन्त्रिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गतिलोलुपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यसुन्दयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रम्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्रग्विण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कीरधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आत्मैक्यसुमुखीभूतजगताख्यातकारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्पातीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुण्डलिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलाधारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मनस्विन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अचिन्त्यानन्तविभवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नसिंहासनेश्वर्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मासनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामकलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वयंभूकसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यपुष्पायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शाम्भवी वरदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्याप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाच्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुह्योपनिषदुत्तमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नृपवश्यकैर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बौत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जगत्प्रत्यक्षताक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मविष्णवीशजनन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुह्यातिगुह्यगोत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यकिन्नायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृतोद्भवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कैवल्यदात्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः। इति श्रीश्यामलाष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्। Please like and subscribe to my channel and don't forget to click on the bell icon to get new video updates. Thank you.